राम राम म्हारी माता और बहना। आज मैं थाने मनुष्य जीवन री आ 100 बर री उम्र कीकर री, जिणी मैं आपने कथा बताऊं, तो आप ध्यान लगाईने सुणजो। काई करियो के मनुष्य जूण जावे 100 बर री कथा मांगने, जण काई करे के भाई ही जावे री, के गधो लेने बोले के ही जावे री, के मैं तो आ म्हारे 100 बर री उम्र लेवणे जाऊंगी। 100 बर री उम्र रेवणी जरूरी है के मने, मैं मनुष्य जन्म में, जको मैं 100 बर री उम्र मांगण जाऊंगी। के जण मैं ही हालूं, के भाई हाल जा। वा गधो भी रे जावे हाथे हाथे। धर्मसो धरकसो हाले। अन आगे भगवान विष्णु भगवान जको कमल रा फूल रे माथे बैठा स्मरण करे। अने रस्ता रे मांयने जावे तो काई करियो के कुत्तो लेने के भाई ही जा रे, के मैं तो मनुष्य जन्म हूँ, जको मैं तो म्हारी उम्र मांगने जाऊंगी। 100 बर री उम्र चाहिए मने, मैं म्हारी उम्र मांगने जाऊं। के भाई मैं ही हाल जाऊं, के हाँ, के भाई हाल जा। वाह, वो ही भी रेगो। धर्मसो धरकसो हाले के धके जावे, अने वो गुगु जको वो पेड़ रे माथे बैठो, बहुत दुखी। अंधारा रे दिखे, दिन रे उने दिखे नी, बहुत दुखी। के भाई मैं तो बहुत दुखी हूँ। के ही जावे, के म्हारे तो उम्र लेवण जाऊं के। के बा भाई हाँ, मैं हाल जाऊं, के म्हारे तो उम्र कम करनी। के बा हाल जा के। हमें धके जावे, अने भगवान, विष्णु भगवान कमल रा फूल माथे बैठा स्मरण करे, अने ब्रह्मा जी बैठा, वे स्मरण करे, अने वे जको ठेठ गया। ठेठ गया, जण जाय परा ने कियो के हेंगो पहल प्रथम गधो बोलियो के म्हारे उम्र है 40 साल, जको मने 20 साल री उम्र दो। के क्यों? के मैं तो दुखी घणो के। के क्यों? क्यां दुखी? के म्हारे माथे कोई तो वजन घाले, अने कोई मने दोरो राखे, अने नी हालूं तो म्हारे माथे मने मारे, जको मैं तो दुखी हूँ। के बा भाई, की कोनी। 20 बर री उम्र है जो कोई बात कोनी, कम कर दे, कम कर दी, 20 बर री उम्र कम कर दी। अने 20 बर री उम्र कम करे, अने मनुष्य जन्म वालो वो मानवा देह वालो वो मांगे, वही उम्र घाल दी, उने कम ही जो उम्र घाल दी। अने वो कुत्तो केवे के भाई थारे, के मैं तो बहुत दुखी हूँ। आ 20 साल म्हारे ही है के, जको आ ऊपरली म्हारे कम कर दो। जको मैं तो कम हूँ जितो मैं तो खुश हूँ के। जको झटके म्हारी उम्र पूरी रह जाई, काई गले गले में फिरूं, अने कितो दुखी हूँ, अने मैं तो म्हारा हामी में सही रही कि मैं तो भगवान री भक्ति करूँ, सही रही। वा वही कम कर दी, अने वही वो बिने दे दी। अब गुगु रे ऊपरली उम्र ही, उल्लू री उम्र कम कर दी, वाई विने दे दी। अब मनुष्य जन्म है जको वा विने रेगी वा बराबर उम्र, 100 साल री उम्र रेगी मनुष्य जन्म। जण काई करियो के वा मनुष्य जन्म उने 100 साल री उम्र कर दी। के बोले भाई थारे 100 साल री उम्र है। अब में वो मनुष्य जन्म काई करियो के वो खुश रेगो, राजी रेगो के मने इतनी जन आणी हैंग म्हारा हाथे हालिया, तो आणी हैंग कट कर परी म्हारी उम्र पूरी रेगी। जण मैं काई करूं के 20-25 बरस तो मैं रहूं जितो मैं 10-12 साल तो मैं खेल कूद में रह जाऊं। अने पछे काई 25 साल रहूं जितो म्हारे लुगाई आई जाए न बीजी न बीजी न मैं तो मौज करूं, खुश रियोड़ो आवे, खुश रियोड़ो आवे। तो वो यूं नी मन में होच करियो के पछे म्हारे बुढ़ापो आई, म्हारे में काई हालत रही, कांटा कीकर म्हारा रही, कीकर ढंग रही। अब यूं करता करता हाचा राजी रियोड़ा वे आवे, बातों करता करता राजी रियोड़ा, खुश रियोड़ा आवे, खुश रियोड़ा आवे। जण काई करे के मिले रस्ता रे मांयने, रस्ता रे मांयने मिले के भाई के थू एक संत महात्मा के थू इतना खुश रियोड़ा कीकर हो? ये तो भगवान रो रूप है ता, जो कि इतना खुश रियोड़ा कीकर हो? के मो तो है के जो कर गया जको मारी तो उम्र घटाई दी। एने वो गधो के मारी मैं 20 साल घटाई दी। एन वो के मारी मैं घटाई दी। एन वो उल्लू के मारी घटाई दी। एन वा उम्र हैंग गी कटे? के मो तो हैंग इन मनुष्य जन्म ने इने दे दी के मो न देने। अब वो जोणे ने उम्र जोणे, इने 100 साल उम्र है। अब यूं कर पर वो खुश रेगो, वो कहे कि मैं तो हाची मौज करूं के, एने तो आ जाई रा, एने मैं तो मौज करूं। अब यूं करता करता काई करियो के वो मनुष्य जन्म वाला, वे तो वाणी उम्र लाई कम कर दी, तो वे तो इतनी उम्र में लाई, वे तो गया रा। एने वीनी उम्र बती री, जको बेटा ने पोता ने घर में ने मार आनंद वासा ने, यूं करता करता उन मायने आयो बुढ़ापो। बुढ़ापो आयो, एने फोड़ो पड़ने ढूको, एने उम्र ने हाथ जोड़ने ढूको, के भगवान मने हमें संभाल, अबे संभाल मने, अब कुण संभाले? देखो, अपना हाथ हूँ इतनी उम्र बधाई, एने अब कुण संभाले? अबे यूं करता करता पिंडा रो पानी पावण लायक रही कोनी कोई, कोई हुणे ही कोनी, एने विन मायने दुख पड़े, तो इन भोंत रो पड़े। अब यूं करता करता वो खाट रे मायने होतो रेवे, एने वो मारो राम राम करे के राम मने अबे हंभाळ ले, मारी उम्र पूरी रेगी, अब मने हंभाळ ले। तो अब भगवान वो कोई, भगवान के थारा हाथ करनी थू 100 बर री उम्र लीधी, नी जन थारी उम्र कम ही जीती, तो टेम माथे थू आ जातो। अब यूं करता करता हे भगवान, मैं मनुष्य जन्म रे, एने 100 बर री उम्र करी, एने हे भगवान मने संभाल दे। जको आ भगवान है जको आपो लीधी हो उम्र, अरे आ आपरो पार करी हो उम्र। एने मनुष्य जन्म भगवान वो गियो, एन वो भगवान रे द्वारे बहुत दोरो गियो, एन मनुष्य जन्म में कोई तो दुख पायो, एन पछे वो भगवान रे द्वारे गियो। आ है प्रेम सुनजो, आ कहानी है, एन घंटी वालो बटन दबाईजो और शेयर करजो और लाइक करजो जरूर।